सफलता मेहनत करे वाला के कदम चुमेला। ई कहावत भोजपुरी के एगो कलाकार पर बिल्कुल सटीक बैठला, जे अपना करियर के शुरुआती दिन में गायक बने खातिर लिट्टी चोखा बेचलन, रामायण और महाभारत में गाना गैलन, लेकिन आज भोजपुरी के सफल गायक, एक्टर और डांसर बा। कर रहल बानी भोजपुरी सिनेमा के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के। प्यार की जरूरत नहीं है जी, यहाँ के जन्म 15 मार्च के 1986 में छपरा जिला में भइल रहे। यहाँ के ख्वाब भोजपुरी गायक बने के रहे, जौना खातिर यहाँ के काफी समस्या के सामना कैनी। गायक बने खातिर पैसा के जरूरत रहे तो यहाँ के लिट्टी चोखा बेचे के काम कैनी। गांव गांव जाके रामायण और महाभारत में गईनी आ एल्बम में भी गाना गावल शुरू कैनी। यहाँ के पहिलका सफलता 2008 में आइल एल्बम माल भेटाई मेला से मिलल, बाद यहाँ के एक से एक हिट गाना देने, जैसे सैया अरब गईले ना, पियवा रहे सऊदी रे भौजी। यहाँ के भोजपुरी गाना पूरा दुनिया में सुनल जाला। गाना में सफलता मिलला के बाद 2012 में भोजपुरी सिनेमा में फिल्म साजन चले ससुराल से किस्मत अजमैनी और काफी हिट रहल और रातों रात खेसारी लाल यादव के सुपरस्टार बना देलक। एकरा बाद खेसारी लाल भोजपुरी के एक से एक हिट फिल्म देनी और बड़का से बड़का एक्टर के साथ भी काम करी। खेसारी लाल के भोजपुरी गाना और फिल्म के लोग के काफी इंतजार रहेला। जब भी यहाँ के गाना रिलीज होला बस घंटा भर में ही मिलियन पर व्यू चल जाला। यही कारण तो यहाँ के फैन लोग यहाँ के ट्रेंडिंग स्टार कहेला। हमार वीडियो अपने लगन के कैसन लागल ह कमेंट बॉक्स में जरूर लिखी और वीडियो के लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब करी। वीडियो पूरा देखेला धन्यवाद।